पहला आदिवासी धर्म कोड हम इनके मांग रहे से कि झारखंड विधानसभा से प्रस्ताव पारित करके दे हैं और इन लड़ाई तुहिन कर then है। तुहिने जब घर से बार बार निकलना, सरकार पर दबाव बनना और बाद आज ये स्थिति है। के आधा मांग पूरा हुए है, काहे कि हम से में बोला थी कि आधा मांग पूरा हुए हमारे है। माता बहन जा रही है। काहे वो कि लोग लौट जाएंगे, क्योंकि अभी हमारे बीच जहाँ भगवा लोग आए हैं और वो बात सुनेंगे। जितने भी हमारे माता बहन जा रहे हैं, वो कृपया लौट चले आएंगे। तो हम इनके जे विधानसभा से जे झारखंड विधानसभा से सरना आदिवासी कोड जे पारित होए के प्रस्ताव हो पास होए है, इकर बाद ई प्रस्ताव केंद्र सरकार के जाता और उकर बाद जब भारत सरकार हम के अपन जे जनगणना कर प्रपत्र में लानतब और कैसे लानतब, जब हुआ कर सांसद से इके पारित करा के, सांसद से जब पारित हो के इके संकल्प में लावे, तब ये चीज हम के मिलता। तेहले ई लड़ाई अभी हम कर आधा लड़ाई है और तेहले कहा थी कि और भी हम इनके लड़ाई लड़े है और इस लड़ाई वास्ते सब माए, बहन, बेटी, सबके भाई, सबके कहा थी कि तुम्हें दुगना जोश से तैयार रहा और एक झटका, एक जोर, एक ताकत जोर से लगाए है और यह ताकत में हम इनके सरना कोड मिली, जैसा कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन और 6 गो जो कॉलम है, उकर बाद सातवां कॉलम जो मिली और वो हुई सरना कोड। और इस सरना कोड के लड़ाई अभी हम इनके आधा है और आधा हम इनके भारत सरकार से लड़ के लेवे है और इस जुलूस के बाद उपस्थित सभा में हमारे बीच उपस्थित धर्म गुरु श्री चंदन टिक्का जी, यहाँ के विधायक माननीय श्री बंधु तिर्की जी, सरना प्रार्थना सभा के सलाहकार श्री विद्यासागर तिर्का जी, सरना कोड देना होगा। देना होगा, देना होगा। सरना कोड देना होगा। देना होगा, देना होगा। वही नारा क्यों लगा लूँ? के बाद झारखंड में हमरे मन जीत भेला। झारखंड में विधानसभा से रावरे मन आवाज से विधानसभा डोली गेलक और माननीय श्री बंधु तिर्की जी विधानसभा में हानि के बाद पुरजोर रखले और आई से 4-5 दशक पहले से हमने कर सब कोई थोड़ा छोड़ी मन सरना प्रार्थना सभा के माध्यम से देश दुनिया के आदिवासी भाई मन के सरना के प्रति रुझान पैदा करना है, जागृति पैदा करना है।